अस्सलाम वालेकुम। अॼु आहे संडे 20 फेबरवरी। कल्ह बि मूंखां डेट मेंशन करण में ग़लती थी वई। बहरहाल अॼु कंफर्म करे पोइ थी चवां 20 फेबरवरी आहे। सुबुह जा 11 थिया आहिनि ऐं जीअं त संडे आहे, सुराण घर में आहे, इन करे मां थोरी ऐश ई करे वरिती। उहा तव्हां सम्झी विया हूंदो त कहिड़ी कई हूंदी। हे कल्ह जेके मां शलवार जा पीसिस वठी आई हुयमि, इहे मां राति जो श्रिंक करे हिते सुकण लाइ रखिया। सो हाणे इहे तो खणा थी, सुकी विया आहिनि। स्टैंड हिते ई पियो हूंदो छो त सुराण कपिड़ा थी तो संडे आहे त उहो हमेशह पंहिंजो कमु कंदी आहे। ऐं मां सुबुह सां हिते फ़ोन ते ॻाल्हाईंदे ॻाल्हाईंदे भेणनि सां ऐं इलाही सारी जेका आहे ट्रिमिंग करे वरिती आहे प्लांट्स जी। हिन निम जी बि ट्रिमिंग कई, इलाही पन जेके अधु अधु सुकल हुया। सो हाणे हिन खे बि मूंखे काठी सां का सन्हो सपोर्ट ॾेई करे ॿधिणो आहे त जीअं इहे प्रॉपरली सहारे सां वॾी थिए। सो इहा सूरत हाल। नाश्तो वाश्तो करे वरितो, हाणे अंदरि हलूं था, इलाही सारा कम करणा आहिनि। मां अची वई आहियां मथे सुगन जे कमरे में ऐं हीअ आहिनि रिलियूं जेके मां फ्राइडे ते हिननि 5 जा अस्तर सिबी ऐं रखिया आहिनि। त अंदरां इहे हिननि जो पैचवर्क वारो पीस हथ जो सिबियल ऐं मथां ही। सो ही सॼो कपिड़ो मूं वटि पयल हुयो जेको मां वठंदी रहंदी आहियां। कंहिंमां थोरो खुटो आहे, हिन जो थोरो खुटो त हिन में हे मां मिलायो यानी बैक साइड ते, ऐं हिन मां थोरो खुटियो त हे पीस मिलायो हिन में मां, त यानी वरी बि हिकिड़ो बहितर आहे। ऐं ॿियो त हेठे पासे ॾांहुं हलियो वेंदो त को मसइलो न आहे। ऐं 3 थी वियूं, चौथी हीअ आहे। हिनखे हिकिड़ो हे ॾिनमि अस्तर ऐं हिनखे हे ॾिनमि, त इहे मुंहिंजूं रेडी आहिनि। ॿियो मां सुगन जे लाइ कुझु शयूं हितां कढंदमि। इहे मां हुनजे लाइ कोटी सिबराए रखी हुई। हे मां पिन कुशन ठाहिया, इहे बि न खपनि पिया। ऐं हे बि मां डेकोरेट कयो हो प्लांट जे लाइ, इहे बॉटल ऐं हीअ जेको आहे कैंडल स्टैंड कैंडल होल्डर। सो शायदि कोई माण्हू अचे अॼु या सुभाणे जेको लाहौर वेंदो, त मां उन चयो त तव्हां शयूं जमा करे रखो, अगरि अची वियो त तव्हां हुनखे ॾेई छॾिजो, न आयो त पोइ बसि पयूं हूंदियूं। हाणे इहे शयूं या त वेंदियूं या न वेंदियूं। सो मां हिते मथे आई आहियां। उनखां अलावा इलाही पहिरियों मां तव्हां सां शेयर कयो, असांखे गिफ्ट मिलिया हुआ ट्रक आर्ट वारा। अञा ताईं मां पंहिंजे घर में बि डेकोरेट न कया आहिनि। मां रुॻो हिननि मां हा हिकिड़ो बॉक्स खयो आहे जंहिंमें मां मोती विधा ऐं हिकिड़ो रिक्शा वारो जेको चेन आहे उहो मां हैंग कयो आहे पंहिंजे ॾाखण में। तो हिते हिननि में अधु सामान सुगन जो आहे, त उहो बि मां धार थी कयां त पैक करे रखिणो आहे। सो ही शयूं मां हिन जे लाइ कढियूं आहिनि। हे बॉक्स आहे, हिन में ट्रक जो मॉडल आहे, हिन में रिक्शा जो मॉडल आहे, ऐं केटल आहे, मग आहे, ही डेकोरेशन्स जंहिंमें रिक्शा आहिनि, ऐं ही आहिनि की चेन्स। सो की चेन्स जो हिकिड़ो पैकेट आहे, त इहो मां अधु कंदमि ज़ाहिरी ॻाल्हि आहे। हालांकि मां हिननि जो छा कंदमि, पर पोइ बि हिकिड़ी प्यारी शइ आहे त मूंखे दिलि थी चए मां रखां। सो इन्हनि खे मूंखे पैक करणो आहे। उनखां सवाइ निधि नारंग जे लाइ स्पेशली मां हिन रिलीअ जो हिकिड़ो थोरो ठाहिण थी चाहियां वीडियो। जेको मां चयो त उहो मूंखां पुछे पई त तव्हां हिन जो अस्तर कीअं हणंदा आहियो बैक साइड, ऐं इहो बि पुछे पई त जेके रिली में सिलाई थी थिए पोयां उहा कीअं लिकाईंदा आहियो, जेके ॻंढ आहिनि। सो निधि स्पेशली फॉर यू। त असां जेको आहे न, ही बैक साइड हीअं प्लेन हूंदो आहे, कंहिं बि कपिड़े जो प्रिंटेड हुजे या प्लेन हुजे, पर हिकिड़ो यानी 1 पीस, ठीकु आहे, इहो हणंदा आहियूं पोयां सिंपल। ऐं हिननि जे विच में 2 लेयर्स घटि में घटि या 3 लेयर्स अंदरां पुराणनि कपिड़नि जा विधल हूंदा आहिनि। असां सिंधियुनि खे त सभिनी ख़बर आहे जेके हिते लोकल ई आहिनि, पर हीअ इंडिया मां आहे त हिननि खे इहो मां ॿुधायां थी। सो इहो ही टोपो आहे सन्हो, टाका ॾिसो, हीअ ॾिसो, त हिननि खे पोइ पूरे में इहे लेयर जेको हूंदो आहे सिलाई जो हिकिड़ो अची वेंदो आहे। त हीअ आहे तरीक़ो। हीअ हिकिड़ी रिली, इन में बि तव्हां ॾिसो त इहो सेम आहे प्रोसेस। ऐं उनखां सवाइ हीअ ॿी रिली आहे, उन में बि सेम आहे। हिन में वरी ॾिसो मां प्रिंटेड हयो आहे पोयां, हिन में डिफरेंट प्रिंट ॾिसो था। हे हिकिड़ो अलॻि प्रिंट आहे लाइनुनि वारो, हे हिकिड़ो पननि वारो प्रिंट आहे। बहरहाल उहे हिकु जहिड़े कलर्स जा मां वरी कढे करे ऐं हिन जो हेठियों लेयर ठाहियो, ऐं सेम ब्लैक धागे सां सिबियल आहे। ऐं धागो उन हिसाब सां यूज़ कबो आहे जहिड़ो हिन में मथां प्रिंट हुजे या कलर हुजे, ठीकु आहे। सो हिन में ब्लैक आहे, हुन में बि ब्लैक आहे, त हे ॿई ब्लैक सां सिबियल आहिनि। सो इहो प्रोसेस आहे असां वटि हिते सिंध में रिलियुनि जो। त हीअ हिते हाणे हिन बेड ते पयूं आहिनि, त इहे असां मथां बि पाईंदा आहियूं, ऐं हिननि खे हेठि बेड ते बि विछाए थो सघिजे, खटुनि ते बि। ऐं प्लस जीअं साम्हूं मुंहिंजो हू दीवान पियो आहे, असां चवंदा आहियूं तख़्त, संदल पियो आहे, संदल ते बि तव्हां ॾिसंदो साम्हूं
मां रिली बि विछाईंदी आहियां हिन ते कॾहिं कॾहिं, हिन महिल त चादर विछायल आहे। सो इहा आहे सूरत हाल। हाणे मां सामान पैक करे वठां। सामान पैक थी वियो ऐं हे बैग जेको मां सुगन जो खणी आई हुयमि सफ़र लाइ, उहो बि वापसि थी मोकिलियांसि ऐं अञा हिन में हिकु ॿ शयूं पवंदियूं। सो मां हाणे रेडी आहियां। अगरि कोई अची वियो त इहो सामान लाहौर हलियो वेंदो, अगरि कोई न आयो त बसि त हिते त वरी वापसि कबट में रखी छॾींदमि। सो हे सामान हेठि खणी आया आहियूं। जेको बि माण्हू अचिणो आहे उहो अचे थो पियो। ऐं हे मूंखे अचानक यादि आयो त मां हिन जे लाइ 2 विहाणनि जूं छां बि वरितियूं। इहे अफ्रीकी प्रिंट हिनखे वणंदा आहिनि, सो इहे बि हिन जे बैग में विझी छॾिया अथमि। हिकु थियण वारो आहे, असां वञूं था संडे बाज़ारि। अॼु रिक्वेस्ट आई कुझु शादियुनि जे लाइ, सो इंतिहाई सफ़ेद पोश ज़रूरतमंद माण्हुनि जे लाइ। सो वञूं था कुझु सामान वठणु, कपिड़ा स्पेशली अॼु कपिड़ा ई वठंदासीं सिर्फ़ु। ऐं उनखां अलावा हे आवा सामान चैरिटी में, हे सुगंध मोकिलिया आहिनि, पंहिंजा ऐं पंहिंजे हस्बैंड जा कपिड़ा ऐं सुगंध जो सामान मां मोकिले छॾियो। त हाणे असां 2 ॼणी वेंदासीं बाज़ारि, निमाज़ वापसि अची पढ़ंदासीं, छो त बाज़ारि में यकीननि गर्मी हूंदी अॼु। त वञी करे ऐं पोइ वापसीअ ते विझी सिंधी निमाज़ पढ़ंदासीं। सुराण पंहिंजा कपिड़ा धोई छॾिया आहिनि, बाक़ी हाल वाल पोइ था कयूं। असां निकिता आहियूं ॿाहिरि ऐं अॼु संडे आहे त सभिनीनि जूं गाॾियूं हिते बीठियूं आहिनि। असांजी जाइ ख़ाली आहे गाॾीअ जी, छो त असांजी गाॾी त तारीख़ वटि हूंदी आहे। मां सुराण वञूं था हाणे, जेका बि शॉपिंग कंदासीं उहा त असां शेयर कंदासीं इंशाअल्लाह। टाइम था पूरा 2:30 ऐं असां हाणे बिल्कुलु वापसि आहियूं। 1.5 कलाक में असां जेका बि शॉपिंग कई आहे। सो सिर्फ़ु फ्रूट्स वरितासीं पंहिंजे लाइ, ऐं छो त सब्जियूं मां सुबुह वठी छॾियूं गाॾे वारे खां, ऐं असांजो वञण जो प्लान अचानक ठहियो। हिते मलाई बि कढी रखी आहे, जंहिंजो इंशाअल्लाह मूंखे गिहु ठाहिणो आहे। ऐं बाक़ी शॉपिंग छा छा कई आहे उहा तव्हां सां मां पोइ शेयर कंदमि। फ़िलहालु हाणे एतिरो टाइम न आहे त जीअं असां विंजी सिंजी ऐं निमाज़ पढ़ी वठूं। निमाज़ पढ़ी वरिती ऐं उनखां पोइ असां कुझु फ्रूट्स आहिनि साफ़ु कयोसीं, छो त असां लंच न ठाहियो आहे। ऐं राजी मानी जेका आहे उहा शाम जो मां ठाहे छॾींदमि थोरी जल्दी। ऐं हाणे मां तव्हां सां शेयर कंदमि शॉपिंग। हे सॼो सभु कुझु फैलियल आहे, कुझु ज़रूरी आहे, सभु ज़रूरी, गैर ज़रूरी कुझु बि कोन्हे, पर आहे सही। सो मां तव्हां सां शेयर थी कयां। सो सभिनी खां पहिरियों त ही 6 वरितमि जोड़ा, छो त हाणे 2 छोकिरा आहिनि जिन जूं शादियूं आहिनि। इंतिहाई महिनत कश ऐं ग़रीब, ऐं सुठी ॻाल्हि आहे त उहो पोइ बि गुरबत में बि पंहिंजा घर वसाइनि था, आबाद था कनि, ऐं पोइ असां चुपके सां उन्हनि जी हेल्प करे छॾींदा आहियूं। हे यानी 2 डिफरेंट छोकिरियुनि ॾे वेंदा, साॻी शइ आहे। हिकिड़ो हिकिड़ीअ जे लाइ, ॿियो ॿीअ जे लाइ, ऐं हिकिड़ो हे ऐं सेम इन ई टाइप जो, इन ई स्टाइल में। ॿियो हे ठीकु आहे, ऐं हिकिड़ो हे सिल्क जा आहिनि, हिननि ते सितारा ऐं ज़री भरियल आहिनि, ऐं हिकिड़ो हे आहे ऑरेंज। सो इहे त थी विया चैरिटी जी शॉपिंग। इन्हनि जे करे ई असांखे वञिणो हो, पोइ असां बाज़ारि वञूं पोइ असां पंहिंजे लाइ कुझु न वठूं, इहो त हाणे नाइंसाफ़ी आहे न। सुराण वरितो हे हिकिड़ो बुक, अलाए केतिरा अथसि कुकिंग जा किताब, माशाल्लाह डायरीज़, अलाए छा छा, पर पोइ बि। सो इहो सुराण जो बुक आहे। सुराण खणी वञि पंहिंजो, अञा खपे। ऐं मां कुझु काॿाड़ो वरितो, उहो बि तव्हां सां शेयर थी कयां। सो हाणे मां विहां थी शयूं शेयर करण लाइ। पहिरियों त हीअ हिकिड़ी पोड़ी माई विकिणे पई हे टॉल 100 रुपए जा 3। मां इहो न ॾिठो त हे वर्थ आहे या न आहे, बसि हुनजी हेल्प में असां इहे वरितासीं। किचन में किथे न किथे इस्तेमालु थी वेंदा आहिनि, ठीकु आहे। उनखां सवाइ हीअ मग मूंखे ॾाढा वणिया, त हीअ मां वरिता आहिनि ॻोठ वारे घर जे लाइ। मूंखे हिन जो प्रिंट एॾो प्यारो पियो लॻे, कलर्स एॾा सुहिणा। हालांकि मूंखे इहे शयूं लाड़काणे वञी वठणी हुयूं, पर मां चयमि त ठहियो हाणे हीअ जेका आहे न हितां ई थी वठी वञां। ऐं सेकेंड हैंड उन सामान मां ही मां प्लांट्स वरिता आहिनि, जेके मूंखे खपंदा गुल, कुझु डेकोरेशन्स में कमु ईंदा मूंखे। त ही अलॻि अलॻि बंचिस आहिनि। ही हिकिड़ो वॾो आहे, लीव्स इहे मूंखे त लाज़मी इहे खपनि ई खपनि, ऐं 3 नंढा आहिनि। इहे 4 मूंखे मिलिया 100 जा, ठीकु आहे। सो इहो मुंहिंजी हिकिड़ी मज़े जी शॉपिंग हुई ॾाढी। ऐं हा, हिननि ॿिन्ही जेके 2 कुंवारियूं आहिनि उन्हनि जे लाइ इहे वरितासीं 2 पर्सिस। ऐं मां सोचां थी हिकिड़ीअ खे त शादीअ वॻो करे ॾियूं, हे पिंक, उन सां गॾु असां हे पर्स बि ॾियूं हुनखे, त वाह जो ठहंदो। ऐं ॿियो हिकिड़ो रेड मां वटि ऑलरेडी पियल आहे, सिबियल आहे कंहिंजो हिकु दफ़ो पातल, त उन सां हे मैच कंदो, त इहो मां सोचां थी उन्हनि खे ॾियूं। सो बहरहाल हे त सभु शयूं मुंहिंजी तयारी आहे असल में ॻोठु वञण जी।
त उन जे ई पासे उसे पासे जा इहे सॼा कम आहिनि, छो त असां उन्हनि माण्हुनि खे सुञाणियूं था, असांखे ख़बर आहे उन्हनि वीचारनि जी केतिरी हैसियत आहे, केतिरी गुंजाइश आहे। त इहे सभु खणी वेंदमि, पोइ उते ॻोठ वञी असां जेको आहे डिसाइड कंदासीं। ऐं हीअ वरी हिकिड़ो जार मूंखे नज़र आयो, ऐं हे ॾाढो प्यारो जार हुयो, इहो वरितमि। ऐं हिकिड़ी हीअ बोतल यूनिक, त हे 100 रुपीज़ जी हुन मूंखे 3 बोतलूं ॾिनियूं। सो बहरहाल तव्हां यकीन कयो, न चाहींदे बि न असां हिन पासे छिकिजी हलिया वेंदा आहियूं। ऐं हिकिड़ो हे मैट वरितो उन ई सेकेंड हैंड मां, हे पंहिंजे क्राफ्ट जे लाइ मां, त क्राफ्ट में मां हिनखे यूज़ कंदमि कंहिं शइ खे रैप करण जे लाइ। हे ॾिसो केॾो ज़बरदस्त आहे फ्रेम, 3 पीसिस। हिनखे जॾहिं मां पाण पेंट कंदमि ऐं पंहिंजी मर्ज़ीअ सां मां हिन में कुझु बि, ऐं हिन में ज़रूरी कोन्हे त असां फ़ोटो ई हणूं, असां काई बि शइ हिन में जेका आहे लॻाए सघूं था पिया। सो ॾाढो मज़ो आयो मूंखे इहो वठी। ऐं उनखां अलावा हे ईअं नंढिड़ो बॉक्स, मुंहिंजी फेवरेट शयूं। ऐं ॿियो छा आहे, हा हे सुराण, हिन जी पिक्चर पई कढ, सुराण पिक्चर्स कढंदी आहे न शयुनि जूं, त चई मूंखे वणे थो मां पिक्चर थी कढां। मां चयमि वणे थो त पोइ पिक्चर छो थी कढे, वठूंसि था। हे बि असांखे अलाए 40 रुपीज़ जो अलाए केतिरे जो ॾिनई। मेजरिंग जे बारे में कुझु डिटेल आहे जेको मां चश्मो कोन्हे पढ़ी नथी सघां। ऐं हे अलाए छा हेतिरा 1 टेबल स्पून त हेतिरा टी स्पून्स, शायदि इहो ई लिखियलु आहे। ठीकु आहे, सो इहो मूंखे ॾाढो वणियो। ऐं हिनखे स्टैंड बि आहे त हीअं आराम सां रखी थो सघिजे। ऐं जेकॾहिं मां हिनखे थोरो मथां वॉर्निश कयां ऐं हिकु ॿ हितां हीअं गुल पन कुझु अहिड़ी का शइ हणी छॾियां, थोरो डेकोरेट कयां, ऐं ॾिसो त नओं जो नओं आहे, हिन मथां हिन जो पंहिंजो टैग बि लॻियलु आहे प्राइस जो। त इहा शइ ॾाढी वणी असांखे। ऐं हिकिड़ी मां वरिती हीअ ट्रे, एज़ यूजुअल पुराणी वुडन ट्रे, ॾाढी प्यारी आहे। हिनखे कुझु बि करण जी मूंखे ज़रूरत न आहे, सिर्फ़ु मां हिन जे मथां हिकिड़ी हिनखे थोरो चङी तरह सां साफ़ु करे धोई ऐं थोरो रिफ्रेश कयांसि पेंट सां, त ॾाढो सुठो थी वेंदो। हिते असल में हिन जो गोल्डन थियल आहे हिन में पेंट सॼो, पर उहो लही वियो आहे, त इहो मां पाण बि करे थी सघां। ठीकु आहे, सो इहे बसि मूंखे वणंदियूं आहिनि शयूं पंहिंजे, छो त हेड़ी ट्रे अगरि मां हितां मार्केट मां पुछी आहे त तक़रीबन 800 या 1000 रुपए ताईं मिली थी वञे, त हीअ मूंखे हिन 50 रुपीज़ जी ॾिनी। मूंखे करिणो कुझु न आहे, हिनखे कहिड़ो मां सालनि जा साल हलाईंदमि, पर मां बसि डेकोरेट कंदमि, पंहिंजो कोई आर्ट हिन जे मथां अप्लाई कंदमि, त मूंखे पोइ ॾाढो मज़ो ईंदो। त मूंखे हीअ ॾाढी वणी, डिकोपाज थियल अथसि जेको मां पाण बि कंदी आहियां। सो इहा आहे असांजी अॼु जी शॉपिंग। 3 दॿे वारी माई जा 3 दॿा। ठीकु आहे, ऐं मां ॾिसो न मां वरितो छा आहे, हे काठ ऐं हे बोतलूं, हिकिड़ा हे गुल वरिता अथमि। इहा मुंहिंजी पर्सनल शॉपिंग आहे। ठीकु आहे, सो दिलि ख़ुशि करे आयासीं, तन मन ताज़ो करे आयासीं माशाअल्लाह सां। अड़े हा जाई ॿियो बि कबाड़ मां ॿियो बि कुझु वरितो आहे, बीहो हिकिड़ो मिंट होल्ड कजो। हे 2-3 अहिड़ा बैग्स वरितमि, हे 20 रुपीज़ ईच पियो ॾे। जीअं हाणे तव्हां थोरी देरि पहिरियों ॾिठो त मां सुगंध जो सामान बि अहिड़े ई क़िस्म जे हिकिड़े बैग में पैक कयो, या जेके जिन माण्हुनि खे मूंखे परे परे ताईं शयूं चैरिटी जो सामान मोकिलिणो हूंदो आहे, त मां अहिड़े ई क़िस्मनि जे बैग्स में विझंदी आहियां। मूंखे ॾाढी सहूलियत थी थिए। हालांकि मां पहिरियों 50 रुपीज़ जा वठी आई हुयमि, अॼु हे 20 जा मिलनि पिया, त वरी मां 3 वठी छॾिया। उनखां सवाइ वठी आई आहियां मां, हे कपिड़ा आहिनि पुराणा, हे मूंखे मिलिया आहिनि 50 रुपीज़ पर पीस। ठीकु आहे, सो मां हिननि खे विझराईंदमि रिलिन जे अंदरां। असां पूर चवंदा आहियूं, लिह बि चइबो आहे। ठीकु आहे, सो असल में असां वटि आहे कोन पुराणा, हिकिड़ो त असां कपिड़ा ॾेई था छॾियूं, या पुराणा कपिड़ा बि एतिरा त न आहिनि जेतिरियूं मां रिलियूं थी सिबां, त उनजे लाइ असांखे कुझु वरितासीं। ऐं इन्हनि में जेके कुझु आहिनि, हे हीअं गदनि जा कवर आहिनि, यूज़ड आहिनि बिल्कुलु, ऐं के फाटल बि आहिनि, त मूंखे हिन सां फ़र्क़ु ई नथो पए, अंदरां हिलाए वेंदा। त मां हिननि जी इहे इलास्टिक कटींदमि, हिननि खे वॉश करे रखंदमि इनशाला, ऐं पोइ इहे मां विझराईंदमि पंहिंजे रिलिन जे अंदरां। त अहिड़े क़िस्म जा इलाही आहिनि, सभिनी में तक़रीबन ऑलमोस्ट इलास्टिक पियल आहे। ऐं हिकिड़ी ॿी थैली हीअ बि आहे, ऐं हिन जे अंदरि बाक़ी थैलियूं आहिनि, यानी अहिड़ा बैग्स आहिनि। त इहा असांजी टोटल शॉपिंग हुई। सो हे नाक़ाबिले बर्दाश्त आहिनि, छो त ज़रूरत आहे, मां वठी आई आहियां, यूज़ कंदमि लाज़मी, ऐं हिन में कोई ऐब कोन्हे, छो त हीअ पैसनि सां वठी था असां विझूं, कोई मुफ़्त में न मिलिया आहिनि। त हिननि खे वॉश करिणो आहे, हिननि जूं इलास्टिक्स कटे कढणियूं आहिनि, सिधो करे धोई पोई रखंदमि, ऐं पोइ कंदमि पैकिंग, यानी पैक करे हाणे ई रखी छॾींदमि मां वयमि जॾहिं बि। सो इहा हुई असांजी अॼु जी शॉपिंग, ज़बरदस्त क़िस्म जी। मूंखे उमेदु आहे तव्हांखे मज़ो आयो हूंदो शॉपिंग जी वीडियो ॾिसी। हे चैरिटी जो सामान, ऐं ॿियो त मां सुबुह फेसबुक ते बि पोस्ट लिखी हुई त मूंखे हेल्प घुरिजे थी,
त हे फ़िलहाल मां 2 छोकिरनि जा वठी आई आहियां ऐं असल में पोइ हिकु ॿिनि मूंखे मैसेज बि कयो आहे, प्रॉमिस कयो त असां मोकिलींदासीं, त पोइ कुझु पैसा चैरिटी जा मूं वटि जमा थियल आहे, कुझु असां पाण विझी हुन में ऐं वठी आया आहियूं फ़िलहाल। छो त मोकिलियो ॿियो मूंखे सुख हूंदो आहे जॾहिं सुराण घर में हूंदी आहे न, त असां ॿई आराम सां वञी सघंदा आहियूं। त सो इहो अॼु जो हिनमहिल ताईं जो कमुकारु। मां नमाज़ पढ़ी वरिती आहे ऐं अॼु मां वॉक ते न वई आहियां, छो त सुबुह मुंहिंजी इलाही वॉक थी वई मंझंदि जो। ऐं हिते मां हिननि जी जेके न इहे मां वठी आई आहियां गदनि जा कवर, उन जूं इलास्टिक्स पई मां कटिया त जीअं मूंखे धोइण ऐं वेहण में आसानी थिए। त मज़े जी हिकिड़ी शइ ते मुंहिंजी नज़र पई हिन लेबल ते, हे ॾिसो, मेड इन पाकिस्तान। हे मां लुंडा बाज़ार मां वठी आई आहियां, 50 रुपए जो गदे जो कवर, पुराणो यूज़ड, छो त मूंखे रिलिन में अंदरां विझराइणो आहे। मेड इन पाकिस्तान। हे ॿाहिरां शयूं असांजे मुल्क जूं हिते मोटी थियूं अचनि। हे ॾिसो छा थी रहियो आहे, मज़ो थो अचे, मां त इंजॉय थी कयां। कटींदी थी रहां, मां इलाही जा लाहे वई आहियां पैचिस, इलास्टिक, मेड इन पाकिस्तान। सो मां इंजॉय थी कयां ॾाढो। हिकिड़ो इहो हिकिड़ो कटे चुकी आहियां पहिरियों, लॻे थो ॿियनि मां बि निकिरंदा इहे, पर हाणे हर छा ॾेखारियांव, पर मूंखे मज़ो आयो ॾाढो इहो ॾिसी करे। 6:15 थिया आहिनि तक़रीबन, ऐं मां हे सॼा जेके आहिनि हिननि मां प्लास्टिक कढी ऐं ट्रे मां बि हिकिड़े मां निकितो मेड इन पाकिस्तान। बसि हिकिड़ो अजीब ख़ुशी पई थिए, हाणे वेठी पाकिस्तान में ऐं रहां बि उते थी, वतम बि उतां ई, पर ॿाहिरां हिकिड़ी शइ मेड इन पाकिस्तान आई। सो बहरहाल इहो थियो। ऐं उनखां अलावा हाणे हिते ही मलाई डीफ्रॉस्ट थी वई आहे, जेका मां सुबुह कढी रखी। त हाणे मां हिन में ॾही विझी ऐं हिनखे ढकु ॾेई रखंदमि ऐं पोइ सुभाणे सुबुह जो मां हिन जो ठाहींदमि गिह। उनखां अलावा राति जो मां पचाईंदमि चिकन पुलाव, तंहिंजे करे सांझे जी नमाज़ खां पहिरियों दाग करे मां बोड़ जो मसालो ठाहे, माना बोड़ ठाहे थी छॾियां, पोइ सांझे जी नमाज़ पढ़ी हिन में विझंदमि मां चांवर। ठीकु आहे। उनखां अलावा हे मां कल्ह पंहिंजे लाइ सयूं पचायूं हो, मिठियूं न आहिनि, थोरो हिन में स्वीटनर विधल हो, सो हाणे इहे कढींदमि त मां थोरो खाई वठां, छो त मानी जेसि ताईं पचे। अॼु असां लंच प्रॉपर न कयोसीं, बसि उन महिल दिलि बि न पई चए, हिकु त थकिजी आयासीं, घर पहुतासीं त नमाज़ जो टाइम पियो थिए, विझणो, लिंगा घारे कपिड़ा बदिलाए नमाज़ पढ़ीसीं, उनखां पोइ फ्रूट खाधो, बसि बुख भई ख़तमु थी। सो हाणे मानी जी तयारी थी रही आहे। ऐं वॉक ते मां हिन लाइ न वियमि, मां बाज़ार में ॾाढी थकिजी पई हुयमि अॼु हली हली। ऐं ज़ाहिरी ॻाल्हि आहे, कोशिशि इहा ई हूंदी आहे त चङी शइ मिले, थोरो पैसा बि घटि ख़र्चु थियनि, उन चकरनि में थोरी घणी देरि सवेर जो कमु आहे। सो मां कोशिशि कंदमि त हीउ ढेर जेको मां हिते रखियो आहे, हे 500 जो आहे टोटल, 12 पीस आहिनि, 12 न लॻा, 500 जा मिलिया बहरहाल। त ऐं साफ़ु सुथिरा पुराणा आहिनि, यूज़ थियल, इन करे सुई बि हिननि मां आराम सां टपंदी। कोशिशि कंदमि त हे मां राति जो ई धोई छॾियां सॼा। सो बहरहाल इहा तयारी आहे असां वटि खाधे जी। ऐं हाणे नमाज़ खां पोइ ॾिसां थी कचहरी जो टाइम मिलियो या न मिलियो, त उन हिसाब सां डिसाइड कंदमि, छो त कमु अॼु तमामु घणो आहे। सांझे जी नमाज़ पढ़ी अची वियमि ऐं सांझे खां पहिरियों मां हिते मसालो ठाहे वई हुयमि, एतिरो ई टाइम मिलियो। त हाणे हिन में चिकन विझंदमि ऐं हिकिड़ो पटाटो। हिकिड़ी ॻाल्हि त मां सियारे जा पटाटा जेके हूंदा आहिनि मां छिलींदी न आहियां। पहिरियों त अहिड़ी खल हूंदी आहे हिननि जी जो खरणण सां लही वेंदी आहे, पोइ खरणण सां न लहंदी आहे, त मां हिननि खे एज़ इट इज़ विझंदी आहियां, छो त इहा सनी खल पोइ पटाटो ॻरण खां पोइ आराम सां जेका आहे लही वेंदी आहे। ऐं उनखां सवाइ सुराण त सफ़ा बिरयानी पुलाव में पटाटो न खाईंदी आहे, पर मूंखे बिरयानी पुलाव पटाटनि खां सवाइ यतीम लावारिस लॻंदो आहे। सो मां हिन में हिकिड़ो पटाटो विधो आहे, जेको थोरो मां बि खाईंदमि, बाक़ी सुबुह जो जेको आहे ज़हरा खे ॾेई छॾींदमि। ऐं सुराण एज़ यूज़ुअल इलाही सारी सुरेजी हिते असां 2 गिलास चांवरनि जो पुलाव था पचायूं। सुराण 4 गिलास चांवरनि जी सुरेजी सोए रखी आहे, जंहिंमां अधु मां रखंदमि। सो तव्हां खां मां हाणे मोकिलायां थी, छो त कमुकार इलाही सारो आहे। मुंहिंजी कोशिशि इहा आहे कि कपिड़नि जो ढेर बि मां राति जो धोई छॾियां, जीअं सुबुह जो मां रिलैक्स हुजां। ऐं सोचां थी त सुभाणे खां मां जेको आहे वॉक जेका आहे सुबुह खां शुरू कयां। हूअं त शाम जो कंदी आहियां, त अॼु कोन वियमि, थक हुयो इलाही सारो। सो बहरहाल तव्हां खां मोकिलाइणी आहे हाणे, इंशाल्लाह ज़िंदगी रही त सुभाणे वारे व्लॉग में मिलंदासीं। ख़ुशि जो आबाद जो अलाह साईं तव्हांखे सलामत रखे, मुंहिंजे तरफ़ां इलाही सारो प्यार, इलाही सारी दुआऊं। इंशाल्लाह सुभाणे वारे व्लॉग में मिलूं था, तेसिताईं अलाह भाई।